Subscribe my channel. Syed Riyaz Shah Khatko ते बदराए खसूसी खसूसी सूफी खसूसी सूफी न खसूसी खसूसी खटको वारे साईं रियाज शाह बदराए दो ऐं साईं गुलाब शाह खे फाइनल ते इनाम हूंदा। पहिरें जोड़ ते पटको, ॿिए जोड़ ते पटको ऐं टिएं जोड़ ते पटको। सुभाणे ओरी ओरी परियां ओरी ओरी मथे कर ओरी मथे मथो हुन मारे ओई जी 12000 ओई ते ओई जी हां। माला वाह आवाज़ मला तने मेले जेड़ा मल्ल घुराए तेरा मेहमान घुराए मैदान में मास नगरावे फतेह मल्ला मारियो मेहरबानी अबू मल्ला अबू कादर साहब जो जन 500 रुपया इनाम ॾिनो। इनाम जी हिम्मत अफ़ज़ाई ऐं हौसलो अफ़ज़ाई मेहरबानी अबू कादर साहब। अदा के मुर्तज़ा नारे में वाह राइस दिलवर तांडे साहब को तो अदा के मला मेले मालिक मेहमान नवाज़ जेको बचे तो उनखे अदरक तोहफ़ो हथ मंगिया खुदा मला आवाज़ मंगराड़ अमला अमंगराड़ ईंदड़ हाजी शीदी ऐं नाज़म मंगराड़ ऐं अलावे शीदी मैदान ते ईंदा। हा अभया वास होशियार थी वाह मुका सकाफ़त रईस अरबाब खोसो बता रहे थे। वाह वाह कामरेड मोहम्मद इब्राहिम मौजूद है। वॾी महिनत है मलान सां बाक़ाइदे ॿार मिली मेले में अमीर बीठा आहिनि मलब अहिड़ो हुन अकबर तोहफ़ो पियो हले बेउस्ताद लाइ छा। वाह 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 नारा वाह वाह भील वाह वाह वाह। अदा पियो थोरो तो ॻाईंदो ऐं तव्हां बाइक सां ॿुधजो त छा थो ॻाए ऐं हिकु हथु मथे करे नारो ॿुधाए असांजी दिलि थी कढे नारो हैदरी ऐं हिकु ताड़ी बि ज़ोर सां वञा जहिड़ो असांजे सिंध जो फनकार आहे अहिड़ी ताड़ी वञा। अदा होशियार थियो ख़बरदार थियो अलावे शीदी ऐं नाज़म मंगराड़। वाह आयो महिमान सैदन खे ऐं दिलवर चांडे साहब खे असीं भलीकार पेश था करियूं। वाह वाह मुक़ाबला जारी। हाणे लाट जल ऐं आयल महिमाननि साईं सां मिली था। हेॾा उस्ताद जलाल जो फर्ज़ंद आयो आहे भाउ दिलबर चांडियो ऐं फिदा हुसैन मलाह जो मलहनि खे भाईंदो आहे। ज़िलो मटियारी ऐं ॻोठ पुराणी सैदाबाद ऐं हेॾा नाज़िम मंगराड़ चुंगी मल पोइयां ऐं अमीर खे अपील कंदुसि भाउ जलाल जे फर्ज़ंद खे आउं अपील कंदुसि मंगराड़ जी सीटी भली जोड़ी आहे ऐं इन्हनि खे बिल रखे ऐं हेॾा सीटी ऐं मंगराड़ ऐं मलहनि जी पोइयां जे सीटी चयो साईं गुलाब शाह छॾींदो कोन हितां पटो ॿधो असां रत पियो सड़े। हेॾा क़ाबू थी वियो मंगराड़ क़ाबू थी वियो। हाणे शीतीअ लाइ छा थींदो अलाह ख़ैर करे। शीती होशियार खे हिकिड़ो त आउं त ॾेई बि सघो वरी पासा हलो चंबल में पड़ी पाणी इनाम मल लाइ ॾींहुं जीअं कुंवार लाइ ॻह कुंवार खे बि केॾो मुड़ुसु भलो ॾिए पर ॻह न ॾींदो हुनखे मज़ो ई कोन ईंदो। वाह शीदी वाह वाह मंगराड़ वाह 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 वॾेरे अबू खातियार 200 रुपया वाह वाह ऐं 200 रुपया रईस हुज़ूर बख़्श जमारी आहे हिन जोड़ ते। वाह वाह ऐं अहिड़ा मल्लाह साहिब 500। हा हले हले वाह शीदी वाह वाह मंगराड़ वाह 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 मुक़ाबिलो जारी है। वाह अदा बस ओ शीदी बस ओ अदा बस बस। ادا کڻ وار سان پنهنجي ڀائي کي. ادا اسين ٻه شيدي آهيون، آئون ته سويل اچي ويس هليو ۽ ان شيدي. ۽ قابو ٿي ويو. ها اها اها به مهل ڪار ڪانهي. تون 3 ڪلاڪ ٿي ويا آهن ويٺو آهين. ۽ ها ڏاڏا ها مون کي به ڪونه وڙهائيندو نه، مون کي اميرن کي وڙهايو. هوشيار دادا هوشيار دادا بس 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 هل ڏاڏا پاڻ هلي ڪٽائي ڪئي بابا. هيڏا وارث مڱرار. سمجهو هاڻي بچل مڱرار علاوه شيدي. ها وارث ها ملا ادا اوهان تي انعام ٿيو. هوشيار ٿي وارث خير ته ڪر بنا اچي ڇا مڱرارن جي برائي آهي. هوشيار ٿي خبردار ٿي. مل رهي پئي. ها اهو مل ڪري. هوشيار وارث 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 اچي بيٺو. هوشيار ۽ بابا آئون ڇڏ مل ڪريان پر تون ويهه. هيڏا وارث مڱرار ۽ فدا حسين ملا، ملا خانداني پهلوان آهي. ادا منهنجي مائٽ کي انعام ڏيو شيديء کي. ۽ سائين تون هتان آئين حيدرآباد کان پٽڪا ٻڌي وڃي مون کي ڏي وڃي سي پيو پوء. هوشيار وارث مڱرار ۽ فدا حسين ملا مٿان موئي ٿي ڀرجي. ادا مون کي شيديء کي ڀر نه. هڪڙو الله سائين اسان کي حوصلو ڪونه ڏنو آهي، اونداهي ۾ ته سجهون ڪونه ٿا. پٽ خان لاء ڇا نه وري هٿ ڍرا ٿي. بابا جمالي ۽ بچل مڱرار واه نارا واه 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 ناري 4 مڻ وزن ڪرايو هي نارا ڪاريگر. منهنجي مائٽ جي مل گهڻو ڪيو. هوشيار ٿي هن موڪلا نالي کي انعام ڏيو ۽ ٽئين جو حقدار اهو آ پليو خليفا پٽڪو هن نعري ننڍڙي کي ڏجئي. اڄ مون 4 ڌڪ کاڌا آهن. شيدي ها بچل مڱرار ۽ شيدي مڱرار ۽ شيدي شيدي قابو ٿيو شيدي قابو ٿيو شيدي قابو ٿيو. هاڻي چمبر ۾ گولي ڦٽ آ چمبر ۾ گولي ڦٽ آ. مريو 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 شيدي منهنجي ماني حلال ڪر ۽ صفا ڪنارا ٿيو وڃي.